ले भाई, सारी तूड़ी उठ गई। संधोड़ ने भी कसूता काम कर रख्या है। ढक दियो इसने। देखिए, भी आंधी चलने लाग रही है। फोन किसका आ गया? हेलो, हाँ, खेत में था। हैं? बेहोश हो गया? अरे नू किस तरह? ये तो ठीक सै मेरा बाबू। ले आऊँ हूँ भाई मैं, आऊँ हूँ बे, बस चाल पड़्या, फोन काट। राम राम जी। राम राम बेटा, न्यू क्यूकर चाणचक है? खेत में तो आया हूँ जी, अचानक फोन आ गया था, मेरे बाबू के एकदम दिक्कत होगी। दिक्कत होगी? हाँ। तो बेटा फोन कर देंदे, सालू ने कह देंदी, तैयार होई पांदी। सालू है, ए तैयार हो ले, पटेऊ आ रहा है। निशा, बेटा तू चाय बना के ल्या तावली सी। ओ नू है ना जी, मखा ले 4-5 दिन और रुक जाएगी, लेकिन वो तो आट में आया। हाँ, मैं भी तो मखा जाए तो पूछूं हूँ। राम राम जी। राम राम। के बात है, थम तो नुए मुंह ठा कै आ जाओ। नू तो देख लिया करो, सासरे में आओ सो, थोड़ा बण ठण कै आया करो। हद होगी जी, मुंह ठाके कौन सी बात होगी, मुंह ठाके आ गया, कोई काम में आया हूँगा मैं, हैं? काम आए हो, एक बार पहरावा देखियो। तो पहनावा। गडरिया सै, वो भेर बकड़ी कोनी लेके जाया करे। मैं गडरिया लगूं आपने? अरे तो नू तो देख ले, मैं खेत में तो आया हूँ, बाबू बीमार है। के बोलण लाग रही है? ए माँ, मजाक करूँ हूँ, अरे मजाक का तो हक सै, चिड़ै क्यां ती है? मजाक कोन जी यो, ठीक है, यो तो मेरा मजाक बना दिया थमने। ले। के बात होगी? किमी नहाण खाण में किमी सै कोनी बटेऊ? हाँ, आप भी ठीक सै, आप भी नुए सुणा दो। अरे नू तो देख लो भाई, इस हालत में आया हूँ तो कोई जरूरी काम में तो आया हूँगा मैं, खेत में तो आया हूँ। मेरे बाबू की अचानक तबीयत खराब होगी अर लेण आया हूँ, सालू ने तैयार कर दो। अरे यो के बात होई, बोले एक नू कै गडरिया है, एक नू कै खाण नहाण नै कोनी। अरे हम तो मजाक करां। नहीं, मजाक करो तो आपने नू कोनी बेरा के खाण नहाण नै नहीं था हमारे, तो फिर क्यों काढी थी छोरी? के बात होगी? के सांग सै यो, इन्हें बोलण का कोनी बेरा। अरे सालू, हमने तो मजाक कर दिया। मजाक कोई, कोई नू बताओ ना जी, आदमी आया है, कोई चाह नहीं, पाणी नहीं। चाह बने है, मैं चढ़ा के आई हूँ। बने सै अक ना बने, तैयार हो ले, बन रही सै। क्यों होया भी होगा? किमे कोनी होया, यो नू आ रहा है। अरे बेबे, मैं तो इसकी साळे लागूं, तो मैं तो मजाक करूंगी। मन्ने मजाक का मैंने कह दिया, गडरिया भर का भेष बना के आ रहा सै। तो भाभी, मजाक भी सोच समझ के होया करे। तू मजाक करे थी, मजाक उड़ावे थी? इसमें मजाक उड़ाना कौन सा हो गया सालू? तो भी इसकी साइड लेण लग रही है। रहण दे भाई, तू तो सदा ही भाभी के काम में पर्दा गेरता है। घर का बटेऊ है, नू तो देख लेते, ए थारी छोरी की जिंदगी जुड़ रही है इसके गेल। तू मजाक कित करे है? इतनी तो कोई बड़ी बात भी ना बोली सालू, जो तू म्हारे सिर पे चढ़ण लाग रही है। ये तो चुप हो जाओ इबे। मजाक करया कोन जी, मजाक बना दिया अपना आंधी, क्यों तो पहले ही दिमाग खराब हो रहा है। कोई बात नहीं के बेटा। मजाक बना दिया? कोई बात कोन्या, जाणो सन उसका स्वभाव। जाणो। अच्छा, तन्नू बता कितनी टेंशन हो रही, बाबू की तबीयत एकदम खराब हो गई है, खेत में आया हूँ भाज्या मैं। अरे तन्ने स्वभाव का कोन बेरा इसका, क्या खातर करे थी मजाक? फिर क्या हो गया? पागल हो रही। हो रहे हैं जी मजाक मजूक, अपना तो फालतू बात ना करया करो। गलती होगी, बैठो, चाय बना के ले आऊं हूँ मैं। बना के ले आऊं हूँ। भाई, समझा दिया कर, हैं? के मतलब है यो? बेटी। थोड़ी बहुत इसका दिमाग में भी गेर लिया कर। देख। के गेरूं मैं? बटेऊ है तेरे घर का। तड़के तेरह छोरी होंगी जब देखूंगी। बटेवा गेल कितने मजाक कर लोगे तने फिर? शालू। तो मेरा तो इसके लिए बना है नाता। नाता भी देख के होया कर भाई। के बोलण लाग रहे हो? अगले ने बेइज्जती करो सीधी सादी तम। नू कह दो भाई आणा कोने आड़े। तो और चढ़ा दे इसने तू। मैं चढ़ाऊं रे? वो चढ़ाण लाग रही रे। अरे मेरे घर में मेरे आदमी की इज्जत कोन्या। हद हो रही है भाई ये तो। शालू। हमने इज्जत नहीं, के कर दिया है? ए, सुन ले मेरी भी। सदा अपनी लुगाई की मेर भरिए भाई, चाहे कितनी गलत हो। तन्ने नहीं कुछ कहना। ए, कोई बात नहीं, कह दी, कह दी, छोड़ दे इस बात ने। आगे कोनी कहेगी, कह दे। एक काम करो माँ बेटा, अपनी बहू का हाथ में डंडा दे दो और म्हारे दोनों आगे सर फुड़वा दो आड़े। जब थारे शांति हो जाएगी, हाँ कुछ होया है। बेटी, किसी बात करण लाग रही सै तू, के हमने भुंडी लागे है? और बटेऊ तो तेरे ते भी घणा अच्छा लागे वो तो किसा लागे माँ। किमे बात कोनी, या बात का बतंगड़ बनाण लाग रही फिर आगी। क्यों, आ कोनी सकती? ये सारे बोए बिघन तेरे हैं। हाँ, मेरे तो हैं। तो इसने क्या कर दिया? और किसने कर दिया? ऊपर आग बले जाएंगी सबकी। एक मजाक करया होगा छोटा सा, नहीं बर्दाश्त होता तो आगे तो टाल कर दूंगी बस। ठीक है जी, मेरे तो बात ना करया करो। बात बताऊं, अपने पीहर ते किसे ने बुला कर या बात कही, तेरा खाण नाण ने कोनी। जब देखूंगी कितनी बड़ी मस्करी है तू। हे भगवान। ए बस शालू, को ना भाई माए, ना बोला घणी। जिस घर में मेरे धणी की इज्जत कोनी ना, दहाई मैं इसा करता, मैं तो अपने जाके सासरा घरे बसा लूंगी, वो सही सै। तम तो तलाक करवाण पे उतर रहे हो मेरे। ले, हर बार छोटी सी बात पे के तलाक हो गया है? आए, इतनी बड़ी तो बात भी ना थी, तमने तो इसका पूरा बतंगड़ बना दिया। ले, ये चीज सुननी मन्ने पड़ेंगी इनके घरक्यां पे। मजाक ओटणी भी सीख्या करे, ठीक सै? पिछली बार कितने, फर्ज हो है, कितने मजाक करे थे? अरे तो पिछली बार करे थे तो नू तो देख ले टेम के सै, मन्ने आंदे बता दी, इनने बूझी थी। अरे हमने कोनी सुनी ना। बेटा, कोनी सुनी कि ना सुनी? बेटा छोड़ दे इस बात ने, हैं? बालक बुद्धि सै ये भी। छोड़ दो इन्हें। और चलो मैं चालूं, हो रही है चाय पानी, घरां पीवां। हाँ, बस देख लिए किसे की इज्जतदार हैं। चलो। मतलब है, भाई आए हैं, चाय पानी बैठो, पियो। ये बेगर थोड़ी भी झुक दे, दोबारा लड़न आई है। अरे दंगल खुल रहा है ना, और इसकी जीत जरूरी है। ए, तू भीतर चली जा, जा। ठीक सै माँ। आ जाओ, अर ना बोल्या कर तू। नहीं, ब्याह ठीक है जी, राम राम। ना बेटा, मान तो ल्या के दे, बटेऊ की मान करो। ना जी, ठीक सै बस। चलो। बेटा। जाण दे। नू किसकी मरोड़ सवांग अड़े। तेरी छोरी भी नाक पे माखी ना बैठण देती, ठीक सै? और उस तै नू कह दिए, पीहर बिना काम कोन चालै, आणा तो उसने फिर भी आड़े पड़ेगा। सासरे में कद तई बैठी रहेगी और कितना काम चला लेगी? मानू हूँ सासरे में उम्र कटेगी उसकी, लेकिन पीहर बिना तान ना बाज्या करे। जब आ मुंह उठा कर नू गई है ना, समझा लिया अपनी ने। तो समझाया कर थोड़ी बहुत, समझाओ कोनी माँ। भाई, के करूं? इब कही तो सै, नू कहा कर, ठीक सै, इब बटेऊ चिढ़ गया, तो घणी भी कोन कहा कर सै, काल न घाल भी ना गा, फिर के करांगे? छोरी गलती है, घाल कोनी गा, टाल कर देगा। ये टाल कर देगा, बेटा, छोरी न्यू की न्यू गई, आत्मा न्यारी बड़ा है। और ना ही मजाक उठे, इसने बेरा निशाना अच्छा बोला, क्या खातर मजाक करे थी इसके गेले, ये तो सही कर देता चिड़ो गुला। दिमाग खराब कर दिया। तो डट जाओ, ये खुद ही बात है। ये डट जा। सब ने सुनी है थारी सारा रात। सब ने सुनी सै, ना सुनी सै। मेरी गलती थी कि फिर? मन्ने साझेदारी ना ले घणी। मैं को साझेदारी लेती हूँ, मर मेरी। और आई सै साझेदारी लेने वाली। क्या हो गया? राम राम बेटा। अरे के बात, क्यां तै बड़बड़ाण हो तू? के बड़बड़ाऊं बाबू? हैं? बेइज्जती कर दी जांदी है। क्यां की बेइज्जती कर दी? बोले, ये के पहर रहा है, हैं? किमे नहाण खाण नै कोनी के? जाणे तो देख, जाणे बकरी चराणी आ है, ये कोई बात सै के? चाह की भी कोन बूझी, पाणी तो दूर है। हाँ, तो कह तो थे, मजाक करा, छोड़ो ये बात ने। मजाक, आदमी ने सौ टेंशन होया करे, नू देखे। अभी क्या हो गया, पाटे टूटे पहरे हूँ, किसे पहरे हूँ, बाबू नू बता। खेत में गया था मैं सीधा, बेरा पाट दिए, मैं खा लिया हूँ सू। खेत में तो चला गया तू, पाणी गेर के भी जा सके था, लत्ते बदल के भी जा सके था, ससुराड़े में जाओ था, वो डॉक्टर की दुकान पर दवाई लेने कोनी गया था। बाबू, वो मेरे भाभी ने तम जाणो, थोड़ी मजाकिया है। बस इसमें मैं कोई सहमी होगी, मैं इन्हें लेकर आई हूँ, फिर भी सारा रात सुनाती आई। गलत सै बेटा तेरा, उड़ै जाके नहीं बोलना। अर ससुराड़े में ना साली साली मजाक तो करेंगी, उन बात बुरा नहीं मान्या करे। और तू खामखा इसने धक्का ठा लिया, इसकी माँ सूं तो ढाल विदा करे, जिद लेके आवर। के बाबू विदाई? विदाई तो होली इसकी इब, इब कोन जाण दे उड़ै। आई बात समझ में? इन सब में मेरी क्या गलती है? मेरा क्यों पीहर छुटवाओ तम ही? पर मैं कहण तो लाग रही, जब उनने मजाक भी करया है, तो मैं उन्हें उल्टी ना बोली, समझाई ना। थारा स्यामी थारा हक में खड़ी हुई थी ने, फिर भी सारा मन्ने सुनाती आई। इब तो माटी गेर दो इस बात पे। बेटी, नू कहा करें, बिना माँ का सै। अर तन्ने नहीं कहोगा तो कहोगा किसने? मैं तो खाट कम बैठा हूँ। इब दवाई लेके आ और वो भाप लगाई ना जी, जाके थोड़ा कालजा टिका है। बाबू, मैं थारे खातर चाय पानी बना हाँ, बना दे बेटी। के बाबू, तू भी मेरे लेन लग गया? के मेरे लेन लग गया? ससुराड़ सै ना, एक के बार मिला करे, बार बार कोनी मिला करे। मिल रही सै, मैं तो जा कोनी और ना इसने भेजूं। बावली बात नहीं करया करे, जा कोनी, ना इसने भेजूं। सारे के सारे बेइज्जती करें। अरे के बेइज्जती होती इसमें? कह दिया, मजाक कर दिया होगा, तो उसने सीरियस लेके बैठ के। रुक जा, देख। वो दवाई ली सै रे? हाँ, दवाई तो ली थी डॉक्टर। अरे मेरी बात सुने, उन्हें मजाक कोनी करया, मेरा मजाक बनाया सै। बेटा, तेरी हालत देख ने। पर तो हालत या ससुराल में जाने की हालत सै के तेरी? बाबू, तेरी तबीयत खराब हो रही है, मैं नू सोचूंगा कि मैं जींस की पैंट और कोट पहन के जाऊं, नू तो देख ले। अरे तो मेरे चक्कर में बेटा तेरे घर का नाश क्यों करे? आई समझ में? मैं कै साल का सूं, साल लिकड़ जाएगा, 2 साल लिकड़ जाए, 5 साल लिकड़ जाएंगे, मरी तो सरेगा। और तू उड़ै ससुराल में तो बिगाड़ देगा ना, इसका घर क्यों छुटवाओ, तड़के के मुंह लेके जागी या? हो रहा बाबू, देख फालतू बात करने की जरूरत कोनी, मैं कोन जाण दूं अर ना ही जाऊं, बस बता दी सै। हद होगी भाई, छोरा तेरा और ही साथ। स्याणी, के करां, ये बेख रह गया, धमका नहीं सकदा। ये बालक थोड़े लायक आए थे, इसने कदर कोनी करनी आवे। मूर्ख सै, गोड्यां में अक्कल साज थी, बाहर नहीं लिकड़े उस चीज ते। अरे बाप सदा कोनी बैठा रहे, बालक चाहिएंगे, ससुराल भी चाहिएंगे, रिश्तेदारी हमेशा काम आया करे, पर क्या नहीं, इसने इन चीजां का मतलब ही कोनी। क्योंकि मेन बात तो या रहगी ना, इसा काम कोई पड़्या कोनी। अर पड़े इसने बेरा लाग, इब ती तो बाप कर लिया करता आगे आगे। अर बेटा, बाप सदा अमर थोड़ी रहेगा। चल, सालू बन गई के चाय? सारे गोस्यां में माटी भर गई, के फायदा गोसे पाथे का। अरे गोस्यां लगी रही है तू। अरे रोटी भी बनानी हो है घर में। तो यो काम भी तो जरूरी सै। यो जरूरी पाछे कर ले। अरे दिखे कोनी, देख के हाल हो रहा है। के हाल हो रहा है? 1 घंटा हो गया तन्ने उरे आए ने। हाँ, 1 घंटा हो लिया। डांगरां ने पानी प्याऊं थी, भीतर बांधे हुए, ठाण साम रहा, अर ये गोसे उल्टे करे। यो रोज का काम सै, आज जे किमे लेट कर रही है तू। चल। मेरी बात सुनो, घर ने तो मैं बाद में जाऊंगी। मैं न्यू कहूँ थी थारे तै, घर ने जे जिक्रा करूंगी ना, तो थारी माँ फेर कहवेगी, अक इस बात का बतंगड़ बना लिया। थारी भाण जो गई है ना या, म्हारी बेइज्जती करके गई है, म्हारे मुंह पर थप्पड़ मार के ने। अरे यार, तू भूली कोनी के इस बात ने? छोड़ दे ने यार, आप आ जाएगी। हाँ, नू तो मन्ने बेरा ए है, आपे आ जाएगी वा, लेण कौन जाओगा उसने? पर मेरी बात कान खोल के सुन ल्यो, जिस दिन वा इस घर में आगी ना, उस दिन मैं आड़े तै चली जाऊंगी, मैं ना रहूं इस घर में फेर। यार, के बावली बात करे है तू, क्यों चली जाएगी? क्यों? अपना घर बर्बाद करया करे कोई किसी के ऊपर? अच्छा, या जो आग लगा के गई है वा, के कही थी कि इतना ही मजाक करया होगा, अक कम तै कम लत्ते ढंग के पहर के आ जाया करे। फेर गलत कह दी थी, अर जे नहीं है बर्दाश्त होता मजाक, तो फिर ढंग तै आया करे। अरे वो सूमड़ा सा सै भी सै। सूमड़ा सा सै। और तेरी बाण तो उसकी मेर में टूटे ना, वो तो कम बोल्या, चलो वो तो चुपचाप बैठ गया था, लेकिन चढ़ा के ना उसने, "चालो जी, चालो जी।" या सालू की गलती है। आगे तै ना मेरी बात सुन ले, ऐसी तैसी कराओ भाई बाण, अपन अपना घर बर्बाद कोनी कराना। देख श्याणा, मैं तो सीधी कहूँ हूँ, जिस दिन वा इस घर में बड़गी ना, उस दिन नू देख लिए, तू अपनी बाण ने राखेगा अक तू मन्ने राखेगा, क्योंकि मन्ने इब वा जमा नी सुहा री यार, मैं नी चाहती कि वा मेरी नजरां के आगे आवे। अरे यार, तन्ने तो करड़े काम कर दिए जी, तो मैं बार बार कहने लग रहा हूँ। जब वो म्हारी ना सोच के गई, उसने म्हारी ना सोची, तो मैं उसकी क्यों सोचूंगी? पहले इसने ठंडा कर ले। मेरा तो यो ठंडा होए रहा। ठंडा कर ले, अपना घर बसा। बसा रखा है अपन, किसी की जरूरत कोनी यार, मन्ने तेरी जरूरत सै, उसकी कोनी। हाँ, तो उसकी जरूरत कोनी ना, तो जुकर मैं कहूँ नू चालो, जाण की उसका कोई जरूरत ना है। और वो आगी तो? भेज दे उल्टी। मैं धक्के मारूं? क्यों? वा भी तो अपने आदमी का हाथ पकड़ के ना चली गई थी ठा के उसने। इतना ही कहना होता तो वो खुद बोले, तेरी भाणे कूद रही थी नौ हाथ। चलो, पहली बात तो आवे कोनी, आगे के आगे देखांगे। आगे की आगे देख। तू चाल इबे। बता दिया मन्ने। अरे चाल। ले। तेरे बिना कौन है मेरा? इसमें भी एक दो कट होगी, बदलवानी पड़ेगी। सुना है के? हाँ। भ्याणी जाके आऊँ था मैं। अच्छा, भ्याणी जाओ के? एक काम करियो। हाँ। नलकी भी नई ले आइयो, नहीं दो तीन कट होगे, सारा पानी बह जा सै। चलो ठीक है, नु कहे। अचानक नु के करण जाओ? कल तो बताई भी ना तमने। ट्यूबवेल खराब हो गया, अरे बीज भी खत्म हो रहा है, कई काम सै, सारे निपटा आऊंगा। फिर पहले बताते, रोटी बना देंदी इब लग तो मैं, भूखे थोड़ी जाओगे। अरे तो काम लाग रहा है, पानी कोन लगाना के? रोटी तो पाछे खा ली, खेत में भेज दिए। मेरी बात सुनो। हाँ। आदमी का खाली पेट घर तै बाहर निकलना अच्छी बात ना होती। ई भले 10 मिनट लाऊंगी। अरे मेरी बात सुन, वार हो जाएगी, इसे तो साधन मिला है, फिर गर्मी कोनी हो जाएगी? हैं, किमे खा लूंगा उड़े। बतानी चाहिए थी तमने। कोने, मेरी बात सुन, बाबू ने दवाई दे दी, रोटी खुआ दी है, हैं? अच्छा, फिर तो किमे मोटा मोटा रसोई का सामान भी ले आइयो, रोज के रोज तो तम जाओ कोने। ले आऊंगा, ठीक है, जो मेरे याद सै वो तो है। हाँ, ले आइयो थोड़ा। ये छोटी मोटी ये चीज, चीनी, चा सै, ये मिर्च मसाला। थोड़े ऊँ तो सै काम चलाऊ तो, थोड़ा अच्छे रहियो, मंडी पे जाओ, सस्ता मिलेगा। जाऊं इब? अच्छा, जाओ। है? ठीक सै। 24 घंटे छो में रहियो माणस। बेरा ना के आवले खा के पैदा करया था। जीतू। हाँ बाबू। ए सालू, जीतू कित सै बेटा? बाबू, वे तो इब्बे ही भ्याणी गए। भ्याणी गया? हाँ, वो नु कहवे थे, वो ट्यूबवेल खराब हो रहा है। हाँ। उसका किमे सामान लेना होगा, और बोला लगे हाथ बीज भी ले आऊंगा। अच्छा, ये मैं पहली रोया करता, एन टाइम पर देख ली, उसका फसी ने जिद भाज्यागा, और ट्यूबवेल में पहले नु कहा करता, हवा लेने लगे, इसका पत्ता बदल दे, और हांडी खराब हो रही है, चेक करवा ले इसने। बाबू, काम करनी एकले रह गए, उनने भी तो टेम इसा ही मिले सै ना, मजदूरां गेल गेल हांडी जा बेचारा सारा दिन। हाँ बेटी, एक बात बता, ये हम के 10 थे, मैं भी मेरे माँ बाप के एक ही था। बाबू, थारला टेम अलग था, हाँ, तम म्हारे पे इतना काम कोन्या बनता, थारी रीस के हो सै। हाँ, या बात भी सही कहो बेटी। टाइम तो वो है, पर ये आदमी अच्छे थे। अर इब तो चारों तरफ किसे तै बतला के देख ले, सीधा मुंह तै कोए बातें कोनी करे। अर ना मेरी उम्र का कोए बूढ़ा ढंग का रहा, किसे कन बैठ भी जावां तो चुगली चाटां। ए मेरा तो बाबू, हजार बार कह ली थारे बेटे ने, अक आड़े है ना, बाहर बिछा के अपना आड़े बैठ्या करो तखत, अर एक धर ल्यो होक्का, एक आधा बूढ़ा होगा, वो आड़े इकट्ठा होण लाग जा, क्यों हांड्या करो? होक्का धरे पाछे मैं घूंट मार लूंगा, फिर वो खांसी को डटेगी ना, फिर वो सांस वाली दिक्कत फिर चालू हो जाएगी। तो बाबू, चा पाणी का तो सारा ला दे इब, इब नू बताओ, तम बाहर चले जाओ, कड़ै चा दे आवां हम टाइम पे, बाहर कुण दे सै? हाँ, ये चा के, मैं नू कहूं था। हाँ। हाँ बेटी, वो जीतू ने जुतियां की कहनी थी, मेरी जुत्ती ले आते एक जोड़ी। बाबू, मैं फोन कर दूंगी फिर, इब तो वो जा लिए ना, इब तो टेम्पू मिल लिया होगा मोड़ पर तो उनने। हाँ। क्या हो गया, जूते ले आए थे, क्या हो गया इनमें? ए बेटी, इनमें पां बड़ उठे, कोनी सुहावैं मन्ने, अच्छे भी कोनी लागे। अच्छा, हाँ। चल कोई ना, मैं फोन करके कह दूंगी बाबू। फिर रोटी सेक दूं? हाँ, रोटी तो बेटी, एक काम करिए तू। हाँ। मेरी खातर ना थोड़ा सा दलिया बना दे, और उसमें ना मूंग की दाल जरूर गेर दिए बस, वो ही खाण ना जी करे, कोनी रोटी पचे ही कोनी। ठीक है। पेट में दर्द और होने लग जाए। मैं बनाऊँ, फिर थारी दवाइयां का टाइम हो, आड़े बैठ जाइयो मत किते। हाँ, हाँ बेटी, नू कहूं था मैं। हाँ। घर ने फोन फान करया के तन्ने थारे? ना बाबू, थारा बेटा नाट गया। देख बेटी, बेटे के गेले नहीं चाल्या करे, रिश्तेदारी है ना, सारी उम्र चाहिएगी। आज के तड़के भात भी होगा, छुचक भी होगा, के क्या हम कोन चाहिएंगे? बाबू। बावली बात नहीं करया करते। भात छुचक की तो अलग बात है, मेरी माँ है, मेरे भाई है, वो रिश्ता के भूल्या जा है। पर बेरा के, इब एक बार ने ये देखेंगे, मेरा फोन चेक करेंगे, छो में आऊंगी, थोड़ी या बात सीळी हो जाण दो, फिर कर लूंगी, वो तो मेरे ही हैं, कड़ै जा सैं। ना बेटी, फिर भी लुकमा छिकमा एक बार बात कर लेवा ना, तो माँ बाप का मन रह जाया करे। तेरी माँ, तन्ने बेरा भी बाप का साया होंदा ना, तो दूसरी बात थी। माँ तन्ने के बेरा के सोचदी होगी तेरे बारे, मेरी बेटी नू चली गई, और भाई भाभी तो तन्ने बेरा किसके हों, भाग के होया करें, बना के रखांगे तो अपने है, ना तो कोई कोनी। बाबू, मैं कर लूंगी बात, अर एक बार तो मन्ने आणा पड़या, ना तो ये नू सोचां रे, अक ले आप घरां बुला के मेरी बेइज्जती करवा दी, मेरा साथ देण जोगी कोनी होई। बेटी, लुगाई है ना, पत्नीव्रता का जो धर्म निभाव है, वो इसे काम पे ठीक हुआ करे, जड़ै पति की मर्यादा बनती हो, हैं? अर ये तो घर की बात थी, अगर रिश्तेदार मजाक नहीं करेंगे तो मजाक कौन करेगा? साली सपटियां बिना ससुराड़ थोड़ी आया करे, उन्हें ससुराड़ खिल्या करे। बाबू, फिर तम थारे बेटे के छो ने तो जाणो, मैं बस घर में राड़ ना करना चाहूँ थी, इस ताळे मन्ने उड़े छोड़ आंदी, फिर के जिंदगी रह जांदी। अच्छा, छोड़ आंदे, डोगा दिख खाल तैर उसकी, न्यू छोड़ आओ। कोई ना बाबू, मना लूंगी मैं उन्हें, मेरी ये माँ सै, बता। ठीक सै बेटी, ले बना दे तू, मैं बैठे पेन करता हूँ। हाँ, मैं बनाऊँ। गौशाला का इतिहार में बड़े लिया होगा। माँ, कोड़ बरते ही झाड़ू ठाए रखेगी यो। तड़के काढ़ी है ना थी। यो अंधोड़ नुए चाले है, नुए उड़ उड़ के आए जागा। तो के करूं, भूंडा लागे सै। कोई देखे तो न्यू सोचे बाहर ये ना काढ़ी होगी। भूंडा लागण ने सबने बेरा है, खुल्या घर सै, अर हवा आवगी ना, हवा की गेला सीधा रेत भीतर आवे सै। जा कर ले आराम, यो काम तो मैं आपे कर लूंगी। अर अंधोड़ नुए चाले जागा, सांझ ने कट्ठी एक बार झाड़ू मार दूंगी। सब दिन आराम ही करूं, न्यू बता, कोड बड़ा दिन हो सै, आराम करके भी माणस छिक ले सै, टाइम पास है कोनी हो। अरे बे लाइट ना आई, इतना एक आधा और एक काम सुलटा लूं, न्यू करूं, वे खोल जोड़ी थी ना, उनमें पूर बिछा दूं इतना, मन्ने दरी पर नींद ना आवे, उदड़ा बना लूं। गेर दे इस झाड़ू ने, कासण मांज लूं मैं। मांज ले, फिर सरका दूंगी, थोड़ी सी पाणी छिड़क लूं राड़े। देखिए कितना। हाँ। ले दे टिफिन। ठीक है भाई, जा। के हो गया? टिफिन ले दे फट दे। ले आऊं सूं। थारा टिफिन। बर्तन तो दो एक सै लिया, मैं ही धो दूंगी। सब दिन लागी रह काम कर, करे भी के। किमे तो राम ने काम बधा रख्या, देखिए। माँ, धर दो। थारा बेटा जाण लाग रहा है, यूं तो झाड़ू तो इबू भी मत ठाओ इसमें, गेर दो। किसका है क्या? हेलो, हैं? माँ! क्या हो गया? हैं? फोन भी तो बोल, मेरा जी लिकड़ने हो रहा है, के बात होगी सी? रोवे क्यों है? बात बता, के है? अपना बटेऊ कोन रहा। बटेऊ? के कहण लाग रहा तू? के कहण लाग रहे हो तम? किसका फोन आया रे? के हो गया बटेऊ के? न्यू तो बता मन्ने। माँ, एक्सीडेंट हो गया बटेऊ का। हे भगवान, मेरी छोरी ने के बुरा करया था ऐसा, तू मन्ने ठा लेंदा। फिर मेरी बेटी, याणी सी उम्र है, उसकी क्यूकर जिंदगी कटेगी? बेरा कोनी माँ, के बात होई है, इसकी हाय लागी है। देख मालिक, किमे दुख था वो मन्ने दे देता अर मैं भुगत लेंदी, पर मेरी बेटी का दुख मेरे पे ना देख्या जा। न्यू कह्या करें जो माँ तो अच्छा बेटी मर जा वो दुख देख ले, लेकिन बेटी का दुख कोनी देख्या जाया करे। बहुत माड़ा हुआ है। बता, एक तो बटेऊ था के म्हारे घणी छोरी सै। अरे, के तो होगा उसका, के ना। तो माँ, कोई तो काम ना चल, तम उठो, चलो चलेंगे, खड़े हो। माँ, संभाल अपने आप ने। उड़े छोरी कानी देखांगे तो के देखांगे माँ? तो चलना तो पड़ेगा ही बे। बेटा। किस रूप में देख, तेरी किस रूप में देखनी पड़ेगी? तो इस मालिक ने तरस तो कोनी आई कि म्हारे हाथ में के किमे सै। जे म्हारे हाथ में होंदा तो हम मेरी बेटी ने इतना भी दुख ना होण द्यूं रे। हिम्मत ही कोनी पड़ती। मेरा इस बात का। उठते हैं फोन। चलो, छोरी का तो बुरा हाल हो रहा होगा, रो रो के। राकेश, देख बेटा, तू तो हिम्मत रख। अर छोरी आगे कौन सा आंसू नहीं काढ़ेगा, बता दिए। हम तो किमे ना कहते। बस माँ, आंसू पूंछ ले, बस। चल। हे भगवान, इसतै अच्छी तो तू मन्ने ठा लेंदा। अरे मेरी ना, मेरी तो किस्मत शुरुआत ते ही बेकार रही है। उस बेचारा बाप कानी तो देख लेता, जिसका इकलौता बेटा खोस लिया तूने। अरे वो किसके सहारे अपनी जिंदगी काटेगा रे? अरे मन्ने इस बाणा में देख के दिन रात मरेगा। न्यू सोची थी दोनों मिलकर बुढ़ापा में बाबू की खूब सेवा करांगे, क्यां की कमी ना रहण द्यां। न्यू थोड़ी बेरा था, राम हम दोनों ने साथ कोन्या रहण दे। अपने ठा लेता इसतै अच्छी तो। सालू, सालू। हाँ बाबू। के बात बेटी? ये क्यों रोण लाग रही है? कुछ ना बाबू। देख बेटी, ये बहन तेरा आगे सारी जिंदगी पड़ी है। आई समझ में? Our new रो रो के ना, इन आंख्यां ने खत्म कर लेगी। देख, मैं भी तो डेट कर रहा हूँ, हैं? बाबू, इसतै अच्छी तो वो टेम सही था, जब लुगाई ने आदमी के गेल सती कर दिया करते। अरे कम से कम पाछे तो यो छाती पे बोझ लेकर तो ना जिया करती ना वा। अच्छा, इसका मतलब उसके अरमान तो उड़े जला दे उसके गेल। कौन से अरमान बाबू? एक लुगाई के अरमान अपने धणी गेल हों, उसकी खुशी, उसके रिश्ते, सब लेगा मेरे ते वो, खाली हाथ छोड़ गया। खाली हाथ क्यों छोड़ गया बेटी? एक पेड़ का फल लागे है ना, और वो टूट के तले पड़ जाए, तो जो अंकुर उसका बने है ना, वो दूसरी जिंदगी देने लाग जाए। और मैं तेरे ते न्यू कहूँ बेटी, तेरा आगे है ना, ये दुनिया खत्म कोनी हुई है, दुनिया आगे पड़ी है। और देख बाबू, ये बात है ना सुणन में समझाण में अच्छी लागे, पर जिस लुगाई की दुनिया लुट ली हो ना, वा बेचारी के जीवे। ये बात तो सर पर जांगी उसके। ना बेटी, एक बात बता, दुनिया दुनिया किन में कौन लुटी है? मैं तो सिर्फ एक चीज चाहूँ हूँ, देख वो पुराना टाइम था ना, उसने ना याद करे, वो के बेरा किसा टाइम था। बाबू, और थारे बेटे का छो ते भी डरा करदी, न्यू सोचा करदी कोई ऐसी गलती ना हो जाए कि वो छो मान जाए। और आज देखे ने के टेम आ गया, भगवान ने कति दूर कर दियो म्हारे ते। बेटी, जिसके जितने दिन लिख रखे हो ना, उतने दिन वो जिएगा इस धरती में। ठीक, उसमें ना तो तेरा जोर, ना मेरा जोर, जो मालिक ने लिख रखे हैं, उसने कोई कोनी मेट सके बेटी। पर एक चीज बताऊं बेटी, तेरा आगे ना पहाड़ बरगी जिंदगी पड़ी है। अर बेटी, मैं हाथ जोड़ूं तेरा आगे देख, अर अपने परणे की झोली पसारूं, जो कहूं ना, वा बात मान लिए बेटी। बाबू, ना तो तन्नै हाथ जोड़न की जरूरत अर ना झोळे पसारण की। मैं थारी कोई बात ना टाल सकती। कोई बात कोनी टाल सकदी ना बेटी। देख, मेरा बुढ़ापा तो के बेरा कै साल का है अर कै दिन का है। ठीक, तू है ना बेटी, घरां जा आ एक बार, ठीक है? अर और सामान हो जाएगा, बता लिए। बाबू, मेरी माँ के भतेरी बार फोन आए, पर एक बात बता तू, तमने इस हालत में क्यूकर छोड़ के जाऊं मैं? आ री बीमारी की देही, ऊपर ते एकले हो जाओगे। मैं सबकी सुन के भी आड़े रह रही हूँ, क्योंकि मैंने न्यू देखा है, मेरे पाछे थारा कोई कोन्या। हाँ बेटी, हाँ, जिनका किमे नहीं होंदा, उनका कोई हो कोनी। ए भगवान सै ना, यो कण कीड़ी नै अर मण हाथी नै वो ए दे है। अपणी तो दो आँख सै, अपणी दो आँखां देख सकां हां, अर उसकी तो एक आँख सै, पूरा संसार नै देखण लाग रहा बेटी। या चिंता नहीं करया करते बेटी। देख, घणी कुहावैगी तो अच्छा कोनी लागे। तड़के लोग है ना, तरह तरह की बात करेंगे बेटी। तो मैं इसतै अच्छा पहलां न्यू कहूँ हूँ कि बेटी, ये जिक्रे चालण तै पहली है ना, अगर तू अपनी जिंदगी नए सिरे तै शुरू कर लेगी ना बेटी, तो घणी बढ़िया है। बाबू, जिंदगी तो मेरे पै नए सिरे तै शुरू होणी मुश्किल है, पर ठीक सै, तम सारे कहो ना अर या चाहो तो चली जाऊंगी मैं अपनी माँ धोरै। हाँ, बस। कोई भी कोनी राजी बेटी, पर करूँ के, मैं भी मजबूर हूँ, टूट रहा हूँ। न्यू कहा करैं, बाप के आगे बेटा मर जा नै, उस बाप का जीणा कोनी होंदा। अरे मन्नै ठा ले, मेरा हंसदा खेलदा परिवार बर्बाद कर दिया था। कोई दुश्मनी थी तो मेरे गेल काढ ले तू। के बिगाड़ा था इस फूल बरगी छोरी नै? अर के गुनाह करा था मेरे बेटे नै? कम तै कम तू मन्नै सजा दे दे। ये हंसदी खेलदी दुनिया तन्नै क्यों उजाड़ी भगवान, क्यों उजाड़ी? अर बेटी, मन्नै मजबूरी में तेरे तै कही है कि तू जा थारे घर नै ना, मैं भी कह के राजी कोनी। पर बेटी, आज का टाइम इसा है, यो समाज जो रिश्ता अच्छा हो ना, उसनै गंदी नजरां तै देख्या करे। अर मैं न्यू कोनी चाहंदा कि अपणा बाप बेटी का रिश्ता है, यो पवित्र रहे, तड़के लोग इस पै आंगली ठावैं, क्योंकि लोगां नै सच्चाई कोनी दिख्या करे, लोग झूठ जल्दी पकड़्या करे। अर लाडो, हो सके तो मन्नै माफ कर दिए बेटी, माफ कर दिए। राकेश। हाँ माँ। बेटा, न्यू बैठी के पार पड़े सै? इब तो बटेऊ के दिन बाड़ी भी हो लिए अर पाल भी उठ लिया। जाके बेबे नै लिया, ल्याणी तो पड़ेगी। अरे माँ, जावां तो किस मुँह तै जावां? मेरी तो हिम्मत भी कोनी पड़ती। देख बेटा, हिम्मत तो बनाणी पड़ेगी अर छोरी भी ल्याणी पड़ेगी। ये दुनिया के रीति रिवाज हैं, ये निभाणे तो पड़ेंगे। अर दूसरी बात, छोरी नै दिखे भी के सै अपणा सिवा? बात तो ठीक सै माँ। फिर न्यू बताओ ना, उड़ै उसका सुसरा है, उसकी देखभाल कौन करेगा? वा किसके सहारे छोड़्या जाएगा? तो तू न्यू बता इब, उस सुसरे के खातर इब छोरी की जिंदगी खराब कर देंगे, हैं? तन्नै बेरा सै, उड़ै और तो कोई सै कोनी घर में, हैं? बाळक सै वा, किसके गेल बोले, बतलावे, न्यू के टाइम पास हो उसका? सारी बलके मर आगी माँ, परे नै कुआ अर उरै नै झेरा। तो क्या करां, समझदार की मर होया करे सै। फिर करां भी के, सुसरा तो न्यू है, आज सै, तड़के कोनी। फिर अर छोरी की जिंदगी न्यू ना कटे। किमे गोदी आंगली हो तो भी पार पड़ जाया करे सै। इब किमे याणा ना स्याणा नै, क्यां का सहारा जीवेगी वा? समस्या होगी माँ। समस्या तो सै ही। ज्याए तो कहूँ, जाके ना छोरी नै लिया। जाऊंगा देखां, एक दो दिन में। एक दो दिन में? भाई, एक एक पल भारी हो रहा सै। तू न्यू कह सै एक दो दिन में जाऊंगा। नहीं तो न्यू सोचेंगे आस पड़ोस आले भी, इनके घर क्यां तो जमा ए सोच कोनी। देखिए, बेरा भी लेण जोगे कोनी। अर जब भी फोन करूँ छोरी धोरै, रोण लाग जा सै। के कह के डाटूं उसनै? बेटा, न्यू उड़ै बिठाए भी पार ना पड़े। अड़ै लिया होगा, थोड़ा टेम बीत जाएगा, वाए बात सै। फिर ब्याह तो करना ही पड़ेगा। ठीक सै माँ, ल्यावांगे। माँ। और? के करेगी अड़ै ल्या कै नै? के करेगी? और? आए। देख, अगली का सासरा सै अर सासरे में रहती आच्छी लागेगी। मैं भूली कोनी वे दिन, जुकर आड़ै तै हाथ पकड़ के लेके गई थी अपने बटेऊ का। ये तो किसी बात करण लाग रही सै, हैं? माँ सही इब टेम कौन सी सै? नू तो सोच ले, के कहण लाग रही सै तू? टेम जो देख्या ना मन्नै, मैं वो ही बताऊं हूँ। अर जे मेरी जगह कोई और होता ना, तो मुँह काण भी ना जावे। शुक्र मना मरे पै चली तो गई मैं। ए भगवान। अर जो उसका सुसरा रखेगा तो रख लेगा, अर जब ब्याह होगा तो ब्याह देगा। तन्नै टेंशन लेण की जरूरत ना सै। आए, मैं क्यां तै चिंता ना करूं, मैं माँ सूं उसकी, जाम राखी सै। फेर? बेटी सै मेरी। माँ, उसने उस दिन कोनी सोची थी के, अक या तेरी माँ सै, तो इसकी बेइज्जती करके जावे, उसने अपनी तो बड़ी बेइज्जती दिखगी। नू कह्या करै, सुख में ना चाहे माणस तै सौ सुणा ले, फिर दुख में साथ देणा चाहिए, चाहे वो कितना ही बड़ा दुश्मन हो। दुख पड़्या था ना, हम चले गए, दिन हो लिया, पाल उठ लिया, सबके काम हो लिया उसका, इब के रह गया? उसका घर बासा आप संभालेगी। अर ये तो ऊं भी आड़ै आया पाछे फिर खामखा रोले आले काम होंगे। आड़ै और दूनी कलेश माचेगा। घर बर्बाद करवा देगी खामखा। अरे वा किसे नै किम्मे कोन कहवै, वा खुद दुखी सै, किसे नै के कहवै थी यार, न्यू बता उड़ै वा क्यां का सहारा रहवैगी? देख माँ। वो एक दिन में कर दिया था उसने कांड। देख्या कोनी यार, इब तो आड़ै रहण की बात आगी तो फिर। तो बेटा, न्यू कह्या करै, टेम घड़ी होया करै सै, वो टेम खराब था, कोई बात कोनी। अर इब उसका टेम खराब चल रहा है, तो साथ देणा चाहिए था हमने तो। तो टेम उसका खराब थोड़ी, फिर म्हारा भी गेल्यां ल्याओगे के? तो नू घरां बैठाई जाओगी के? तो हैं? घरां क्यों बिठा उड़ै और गाल खवा दे। अक देख छोरी नै पट दे ही घरां लेगे, के बेरा के बात होई सै, मारया है अक मरवाया है, ये बात और कहवा दे। उड़ै रहेगी तो कम तै कम घर बासे नै संभालै तो गी, लोगां में के बात चालेगी उननै सुणै तो गी, इज्जत तो ना उछलेगी। अक लोग के मरते की साथ अपने पीहर जाके बैठगी। या ठीक है माँ। नू कह्या करै, दुख पड़ जा तो बेटी का पीहर होया करै है, अर लोग क्यूँ बात ठावैंगे? Our new बता, उड़ै क्यां का सहारा छोड़ दे छोरी नै, वो सुसरा सै बुढ़ा सै, तड़कै मर जा, फेर माँ, के रहा उसका? ये चीज तो उसनै भी सोचणी चाहिए। बोलण तै पहलां आदमी सोच्या करै, के बोलूं अर के नहीं। उस दिन तो बड़ी कहवै थी। हाँ, फोंगर उठा के भाज ली जिब तो। मेरा घर सै, अपने सासरे में बसा लूंगी मैं तो, उड़ै रह लूंगी। लुगाई की धणी गेल मरोड़ होया करै है। मैं तो भूल गया था। इब तो देख लो टेम कौन सा है, इब उसमें दुख इतना बड़ा पड़ रहा था, हमने जमा दया कोनी आंदी है दोनों जण्यां नै। देख स्याणा, सीधी सी कहूँ हूँ, थारे तै माँ समझाई जाती हो तो समझा लो। जब इस घर में आवेगी तो मैं नहीं रहूंगी आड़ै। मेरा तो कति फाइनल और फुल फाइनल यो ही। तो समझाणा के है? ए तो वा के आड़ै बैठी रहेगी, थोड़े दिन हो जाए उसका, फिर और किते रिश्ता कर देंगे बेटी, न्यू जिंदगी कोनी कटै। हाँ, फिर अगला भी मर जाएगा, फिर और किते ब्याह दिए, फिर वो मर जाएगा, फिर और किते ब्याह दिए, तमाशे बना दिए उसके कति। इतने इतने नोट चाहिए है एक ब्याह में। कड़ै तै आवैंगे माँ इतने नोट, बता? ये ढूंढ के लिपाई हो रही ना, पुताई हो रही ना। मैं मेरी बेटी नै सिर पै हाथ धर के न्यू घाल दूंगी, फिर हाँ, ठीकरा ना इसे सारे तै ना लोग बाग है, देख नू झोली फैला के नू कहवै अक हमनै दे दो विधवा लुगाई, हमनै दे दो विधवा लुगाई। महंगाई का टाइम में मारण लाग रही माँ मन्नै। बेटा, कित तै ल्याऊंगा मैं? 1 रुपया भी ना लगाइयो, फिर उस छोरी नै नू ना दुखड़ा हो रहा, उसनै के दिक्कत अपणे सिवा? तन्नै तू खाणे ना। ना बेटा। पड़ी रहण दे उसनै। उसके चक्कर में अपणे और टूक खवा बैठेगी। कम तै कम तू तो शांति तै रह रही है। रहण दे माँ उसनै उड़ै, ठीक सै वा उड़ै। चल भीतर। ठीक सै जिसा तो चल रही हूँ मैं तो भीतर। चल। और जिस माँ की बेटी दुखी हो, उसका किसा शांति तै रहणा सै। ये रोणे राणे तो दे छोड़ माँ। ठीक सै, जो जिसा करेगा उसा भरेगा, समझ गई? हाँ माँ। ठीक है बेटा, मन्नै बुरे कर राखे थे। वा बेटी जाम के नै, भगवान मन्नै ठा लेंदा तू यो दुख दिखाण तै पहल्यां। लाइट भी कोनी आई सै बेटा। ना बेटा, ना रो, चुप हो जा लाडो, बस ना रो, बस बैठ। न्यू कह्या करै, लिखिया नै कोई मेटणिया कोनी बेटा। माँ, बेमाता नै इसा भाग लिखण नै मैं पाई थी के? मन्नै इसे के बुरे करे थे पाछले जन्म में, जो फल मन्नै नू मिला? ना बेटी, तन्नै किमे बुरे ना कर रखे। बस न्यू कह्या करै, जितना सांस हो ना इंसान उतना ही जीवेगा। इसमें अच्छे बुरे की बात कोनी। फिर माँ, भगवान नू भी ना देखता के? अक उसके गेले इतने आदमी जुड़ रहे हैं, परिवार जुड़ रहा है, बाप है, बहू है, उनका के बेचारा का पीछे तै। बेटा, इस भगवान ने भी अच्छे आदमी की जरूरत होया करे सै, ठीक? निरभाग तो यो भी डरे, दो डंग परे का लिकड़िया करे सै। अर तू तो समझदार बेटी है मेरी, है ना? माँ, दिना तक सब आया करते, अपना दुख रोया करते। अरे, मन्ने अर बाबू ने छोड़ के इसा लागे किसे का याद कोनी चढ़, किसे का कुछ लागे कोनी था। म्हारा रोना भी भारी हो गया इब तो, एकले कोणा में बड़ बड़ रोए जावां। बेटी, ना रोया कर, ये दीदे फूट जाएंगे। क्यूकर ना रोवां माँ, घर का हर कोणे में, हर जगह किमे न किमे याद है। आड़े दिन नू कहवे था, नू करे था यो हमने, नू सोची थी कि नू बनावांगे। सब धरया का धरया रह गया सब। बेटी, नू कहा करे, इंसान चल्या जा और उसकी याद तो सारी उम्र आया करे। अच्छा, सालू आ गई के? हाँ। अच्छा, ठीक सै। अरे, बैठ जा राकेश, 2 मिनट बात कर ले छोरी गेले। आज बैठना तो के था? के आज जाओगे? चल ठीक सै, तो मन्ने काम है। ठीक सै। माँ, यो भाई नू क्यूकर बोले? ना, ना बेटी, नू है, देख, इसका भी जी बळे तेरे कानी देख के ने, अर जै बैठेगा तो तन्ने बेरा इसका दिल कमजोर है, खामखा ने तन्ने रोंदी देख के यो भी रोगा। सही। अर ऊं तो इसके के बाकी थोड़ी रह रही है। सही कहे माँ। बाहण का दुख माड़ा होया करे। अरे, ब्याह ने टेम में कितना है था, जब बाहण इतनी तावली विधवा होकर घरां बैठ जा, तो दुख घणा भारी होगा ना। ठीक है बेटी, कोई बात नहीं, न्यू कहा करे, जख्म गहरा है, धीरे धीरे भरेगा। कोई बालक होंदा तो उड़े रह तो लेंदी माँ उसके सहारे। और तो मेरा ससुरा भी नू बोला, बोला, "बेटी, इब तेरा आड़े रहना ना पड़ता।" वो घर मन्ने देख कितना सजाया, जिंदगी के पूरे सपने सजाए थे, आज मेरा उड़े रहना ना पड़ता। बेटी, वो घर में बड्डा स्याणा है, बेरा है, दुनियादारी की सारी समझ सै उसने, समाज में रहना है, उस हिसाब तै वो भी सही कहवै है। नू सोचा करदे, बाबू बाहर ताश खेलण जा उड़े, दिन में चा पाणी ना पी पांदा होगा। और आज देख, वो ए बाबू एकला कर दिया राम ने। आज उसके बारे में सोचणिया कोई भी कोन्या। इस मालिक आगे किसे का जोर ना चले। हमने बिठा लेता माँ फिर। ना बेटी, चुप हो जा, ना बोले। मैं बैठी, मन्ने ठा लेंदा। धरती है बोझ मेरे तो। रो ना बस, अर जा भीतर, तेरी भाभी है, उसते मिल ले, मैं तेरे खातर चाय पानी बना दूँ। सारा गाभा एक जगह इकट्ठा कर रख्या है, काले, पीले, धोले, सब क्यां ने मिक्स करके छोड़ देगा आदमी। भाभी। तू क्यूकर प्रकट होगी अड़े? ये भाई थी, ठीक है तू? हाँ, मैं तो ठीक सूं। के होग्या, रोवे क्यों है? रोण तो कसर भी के रहेगी। तो जा लिया इब, रोए जाओगी। अगाड़े भी किसे ने सोच रही है मारण मुरण की। भाभी, के बोला? नू सोचा के मैं भी तेरे जैसी हो जाऊं। बावली है के? तो? इसी बातां पे थूक, के बोलण लाग रही है? थूकण का कौन सा मतलब है? आई है तो राजी खुशी, तू तो लेके ना इस गंगा जमना ने लाग रही है अपने। के ठीक रहे थे वे भी। मर गया कोई? जाना था जिसने जा लिया। भाभी, तू नू क्यूकर बोल रहा है? मेरा जी लिकड़ा जा, इस कम तक इसी तो ना बोले। जी तो म्हारा भी लिकड़े था। उस दिन इतने बड्डे बोल बोल के गई थी, छो तो मेरे भी उठा था, पकड़ के ना हाथ बटेऊ कर चाल दी थी। तो भाभी। हाँ। माणस ए ना रहा, तू उसकी बात ले बैठी है। क्यों ना लेकर बैठे बात ने? तू ईब किमे कह दे, आज चली जा आड़े तै, तू चली गई तो इसका मतलब बात भी खत्म होगी। तो बात तो कड़े रहती भाभी, मेरे धोरे के बचे तमने छोड़ के। देख, तेरे धोरे घणा ए घमंड बच रहा है, और उस घमंड की गेला बेबे तू रह ले अपने घरां, डटेगी कि जावेगी? इब तो मेरा घर यो है। ले, आड़े फूकेगी म्हारी छाती। भाभी, तू नू क्यां तै बोल रहा है, नू बता ने। तन्ने तो मेरा दुख बटाना होना चाहिए। क्या मैं दुख बटाऊं तेरा, हैं? तू कदे अब नू ना सोची तन्नै, अक तेरी भाभी नै भी दुख होया होगा इस बात का। कदे तन्नै फोन करके उल्टा नू ना पूछी कि भाभी गलती होगी थी, जब तो मन्नै कहणा पड़ गया, अक क्यों बटेऊ आया था, हैं? एक मजाक ही तो करया था, लेकिन तू तो इसी सिर पे चढ़ी म्हारै, जणु तो मैं तो किसे के घर तै आए कोनी रही। भाभी, भगवान नै टेम ना दिया तमनै मनाण। टेम तो ना भगवान नै घणा ए दिया था, पर नीत ना थी, ठीक सै? जे तू वा बात ले बैठी नै, मैं हाथ जोड़ के माफी मांगू। इब के फायदा? गलती जिसनै मांगणी थी, वो तो राम धोरै जा लिया। तेरी गलती मानने तै के होवै है? मैं तो नू सोचूं थी कि अगला आकै नै माफी मांग के जावै, नाक रगड़ै आड़ै, पर तू तो उस तै पहला ही, चलो जी, मैं तो अपणे उस सासरे में घर बसा लूंगी। तो जा नहीं पे बसा ले ना सासरे में घर, पीहर की क्यूकर याद आगी तन्नै? इस घर का बटेऊ था वो, अर बटेऊ नाक ना रगड़्या करै। रगड़वा तो आप पे देते हम, ठीक सै, पर तू उस तै भी तेरह ताळी ऊपर है, चार चंदे बाद। पर मेरे तो नू समझ में ना आई, इब इस घर में किस मकसद तै आई है तू? किसनै ले जागी आड़े तै ठा कै नै? किसकी फुड़वावैगी चूड़ी? ना भाभी ना, भगवान कदे भी इसा ना करै। जो दुख मेरे पड़्या ना, वो किसे लुगाई नै, किसे छोरी नै ना दे। मेरा ही जी जाणै है, जीण का जी ना करता, पर मर सकती नहीं। हाँ, जी तो तेरा ही जाणै है, मारया भी तो तन्नै ही है। अर गेल्यां लाग के तेरे घमंड नै, कम घमंड की कोनी भरी तू। अपणी बात नै नीचे ना पड़ण देवै। भाभी के कर लेगी? अर मेरे तै इस ऊंची आवाज में आज बोल पड़ी है, दोबारा बोलिए मत ना, ठीक है? माणस खाणी खा के ना अपणे खसम नै, इब आड़ै आगी हमनै रोण खातर है। शालू, शालू, शालू। हाँ माँ। के बात बेटा, के सोचण लाग रही सै? ना, किम्मे ना। किम्मे ना? तीन बार बोली मैं। माँ, मेरे कई पैसे ध्यान में आवैं। मैं के खा पी के कर लूँ के खुद नै खत्म? किसी बावली बात करण लाग रही सै तू, हैं? खा पी के खत्म कर ल्यूं? न्यू कह्या करै बेटा, जाणिया तो चल्या जा, अर पाछै रहणिये नै जीणा भी पड़ै, अर सारे काम भी करणे पड़ै सैं। माँ, जब मेरे जाण तै और सब खुश होवैं, तो तू मन्नै राख के करै भी के गी? न्यू बता ना। सब खुश होवैं? बेटा, के कहणा चाहवै तू? तेरे तै कोई दुखी कोनी। रहण दे माँ, तू तो माँ है ना, क्यों झूठ बोलै मेरे तै? इस घर में मेरे तै सब दुखी हैं, अपणे सासरै रह नहीं सकती। आड़ै आई, इतने दिन हो गए, भाई मेरा मुंह तै बोलै ना, अर भाभी, भाभी नै तो न्यू लागै मेरा आदमी मन्नै मार दिया, अर आड़ै भी मैं किसे नै मारण आई हूँ। ना माँ। ना लाडो, इसी बात ना करै। अर रही तेरे भाई भाभी की बात, तो उन्नै मैं समझाऊंगी। बाळक बुद्धि है। तो कै दिन कोई बात इसी लिकड़ जा, कोई बात कोनी। माँ, मन्नै दिखै है, इतना तो मेरे समझ में आवै, कौण आदमी मन्नै जाणबूझ के कह, कौण बाळक बुद्धि में कह। एक दो की बात हो नै तो आदमी मान जा। सारी हाण कहूँ तो यो जहर तो मन में है ना। अर सच्चाई तो मन्नै तो मार दिया, मेरे कर्म खा गए। ना बेटा। अरे मैं किसी और नै भी ले बैठूंगी। इसा किम्मे कोनी, तू अपणा आप नै दोष मत दे, ठीक सै? तेरे हाथ में के था? अच्छी खुशहाल जिंदगी थी, तू के न्यू सोचै थी अक मैं न्यू जीऊं? ये बात है ना बेटा, घणी दिमाग पर ना लिया कर तू, अर ना सोच्या कर, न्यू कर, तू जा, भीतर आराम कर ले। खड़ी हो, अर रो ना। के होण लाग रह्या घर में? अर जो छोरी किमे सोच गई, तो के जीणा सै मेरा भी। राकेश, निशा, अरे उरै आओ। के हो गया? क्यों रुक्के मारण लाग रही है माँ? किसे काम ए ना करया करो, मन्नै रुक्के मारने पड़ जा। हाँ भाई। हाँ। न्यू बता, इस छोरी नै इसा के बुरा कर राख्या है? अरे दुख पड़ रह्या सै, अर जै आड़ै आगी, तो क्यों उसनै ताने सुणाण लाग रही है? क्यों मारण लाग रहे सो उसनै? ताने किसने मार दिए? उसके आराम तै टूक खाण लाग रही है उरै। आराम? इसे बात खातर तो तेरे तै पहला कही थी, इसनै ना बुलाओ आड़ै। भाई, के कर दिया उस छोरी नै, हैं? इसने बातें बढ़ाण लाग रही है, और के करेगी? अरे शर्म आणी चाहिए तन्नै, वा के बाठे पिड़ावै थी, वा खुद इतनी दुखी सै। थमने के बेरा फिर? थमने के बेरा फिर? तो उसतै किसे ने कुछ कही होगी, जब वा तेरे आगे बोल के गई है, नहीं तो हमने तो कुछ नहीं कही, तमने कही है? मैं क्या कहूँ था? मन्ने भी कुछ ना कही। तू रही रे एक दादी घर में, औरां नै कहण की के जरूरत सै? Our new बता भाई, तू इसने तेरी लुगाई की सीख में उसने किम्मे भी कह दे छोरी ने, अच्छी बात तो सै कोनी। ले। पड़गी ना म्हारे ऊपर ये बात। बेरा था मन्ने तो इस बात का। इसे बात का डर था मन्ने। पहले ही कही थी मन्ने तेरे तै, अक वा आगी तो मैं ना रहूं इस घर में। देख जबान कितनी चाल रही है, कैंची की ढाल, कम तै कम शर्म कर ले। अर तन्ने तो न्यू देखनी चाहिए, अर तेरी माँ की जाई सै, हैं? बाण सै तेरी वा। तो मन्ने के कर दिया, आड़े रहण लाग रही आराम तै। यो आराम तै रहना हो सै। और के होगा? हैं? वो छोरी थी जब न्यू कहण लाग रहे, तेरा खसम तन्ने मार दिया। कोई अपने धणी नै मार के राजी कोनी। माँ, दाऊ मार दिया, घमंड इतना है तेरी छोरी में। अपनी बात ना एक मिनट भी नीचे कोनी पड़न दे। तू ये बात करे, हाँ, मैं कहूँ या बात है। अरे तो घमंड की तो तू भरी पड़ी है, कम से कम तन्ने शर्म आनी चाहिए, हैं? अरे थारा घर की इज्जत सै वा, छोरी सै थारी, गाम राम सुनेगा तो के कहेगा? इज्जत तो उस दिन भी थी जब गई थी आड़े तै लिकड़ के ने, जब गाम राम के कहवे था, जब ना सोची तमने। उस बात ने कितने दिन चलाओगे? छोड़ दो उस बात ने। क्यों छोड़ दे? इज्जत उनकी कोनी उछली, इज्जत म्हारी भी उछली थी, बेइज्जती मेरी भी हुई थी। वाह, बहुत बढ़िया। झंडे गाड़ राखे हैं तमने तो, बाहर लिकड़ा ना गाल में, तो न्यू कह छोरी इतनी दुखी सै और बहू इतनी जबान चलावै है। अपने लक्षणा हो रही सै, कहते क्यों कोनी? के समझाऊं माँ नै मैं, कितनी बार तो कहूँ हूँ, अरे छोरी ने भेज दे उड़ै। आड़े ले आई, आड़े भी हमने कोनी टिकण देंदी। टिकण देण ने वा तो किमे कहंदी कोनी। फिर थारा घाट भी ना घाल रही। कसूती रड़कै सै। तवा घाट भी ना घाल रही, और मेरा तो दाऊ रड़कै है। हाँ, क्योंकि तेरा मन में गुंडी है। गुंडी गुंडी कोनी मेरे तो, मेरे तो बेरा नी के हो रहा है। हाँ, तो हो रहा है। माँ, वो आपका घर तो बर्बाद करे ही, इब मेरे ला और करना है, वो और करवा दे, तू मिल जाए उसके गेल्या, करवा दे बर्बाद, लगवा दे ताला। अच्छा, मैं मिल तो गया ही भी, यो सारा भांडा म्हारे सिर पे फूट गया, तू मेरे तै कही है, तन्ने कही होगी किमे। अरे मैं तो माँ सूं, इसा है तो तू मन्ने, अरे इसी वा छोरी। सही तो कोनी, यो ही तो रोला हो गया। हाँ। ये तो यो घर सै। छोरी प्यारी लगे है। सुसरा छोरा जी उठ में ढीला हो जाओ, कोई मतलब कोनी माँ तन्ने। ना, मैं तो किसे के घर तै आए कोनी रही। फिर तेरे के गोली मार दी मन्ने, न्यू बता, बेटी बेटी रखूं 24 घंटे। इब के करण लाग रही है माँ? तो कहूँ भी ना। किसे का छो किते बता लाग रही तू? किसे का? वो मेरी बेटी सै। हाँ, तो मैं भी इस घर की बहू सूं। हाँ, तो उसतै घणी अच्छी लागे, लेकिन तमीज तै बात करेगी जब। जितनी अच्छी लागू ना, वो तो तेरा बेरा लागण लाग रहा है। इब उस गेल्या कर दिया भगवान, वो म्हारा कसूर सै के? ना, ये तो दोनों में माँ बेटी न्यू चाहवै है कि मैं भी रांड हो जा, मेरी भी चूड़ी फूट जा। तमीज तै बात कर रही सै के? मैं सोच समझ के, बेटा यो मेरा। बेटा मेरा, तम बस कर रखा है इस घर में। तेरे मुंह तै कदे सुथरे लफ्ज नहीं निकले, कदे भी। तेरी बेटी के कारण ना निकलते। जब बोलेगी। एक काम कर माँ, इसने भेज दे आड़े तै। उड़े चली जागी। उड़े चली जागी? किसके सहारे? कौन है इसका? बता दे फिर मन्ने न्यू भी। तो या टिकै कोनी उरे। टिकै कोनी? या पाड़ती वाड़े और करवाओगी। या तो किमे पाड़ती वाड़े ना करे, फिर तेरी बन्नो जरूर कर देगी। हाँ, बन्नो जरूर। हाँ, और इस घर का नाश है ना मेरी छोरी नहीं, या बंदड़ी करेगी। ठीक है। और छोरी का दुख सै तो बेच दूंगी, मरेगी, जियोगी, जिस तरह रहेगी अपने हाल पर रह लेगी। फिर मैं तन्ने कहूँ, भगवान, इसे भाई भाभी किसे ने ला दो। बाबू, मैं न्यू कहूँ थी। हाँ। मन्ने लेके घर में ना रोज झगड़े हों, और मेरी भाभी ने घर छोड़ के जान की कहन लाग रही है मेरी माँ ते। घर छोड़? मेरा भाई भी रोज न्यू कह ले, तेरे कारण मेरा घर उजड़ेगा, तो बाबू मन्ने ले जा ना। ठीक सै, कोई ना, तू चिंता ना करे बेटी, अगर आड़े भारी है ना, तो मन्ने भारी कोनी, आई समझ में? मन्ने ना बेरा बाबू, मन्ने आड़े ते ले जा। ठीक सै, आऊंगा बेटी मैं। आज, आज ही। आज ही आ जाऊंगा। ठीक। ठीक है, तू चिंता ना कर, कहीं की भी कोई बात कोनी, इन्ने भारी है, मन्ने भारी कोनी। ठीक है बाबू। हाँ। अरे मेरा तो घर खराब कर दिया भगवान ने, कम से कम इनका तो घर खराब कोनी होगा। अरे क्या हो गया, बाप समान है मेरे, बाप पे उनके बाप थे, तो मैं उड़े क्यों ना रह सकती घर, आखिर वो भी मेरा, मैं उड़े रह लूंगी। बेटा, सालू तमने भारी होगी, मन्ने कोनी, क्योंकि मन्ने आज भी है ना, इसमें मेरा बेटा दिखे है। मन्ने सिर्फ न्यू भेजी थी यार, कि भई तड़के न्यू कोनी कहोगे कि म्हारी छोरी उड़े राख ली। हम सौ चीज सोचांगे उसके बारे में। ठीक कहो चौधरी, तम ही थारी जगह सही सो। हाँ, मैं गलत सै, सारी ये दुनिया सही सै। गलत तो सै भाई तू। आज बेरा पट गया, दुनिया कहा करती, वा आंखी भी दिखण लागी कि औरत औरत की दुश्मन हो। हमने तो बाबू जाए पाछे ना सारे फर्ज निभाए हैं बाबू बन के। अच्छा। हाँ, फिर भी वाहे बात होगी भाई, हमारे ऊपर तो पड़नी है बात, वो पड़ रहेगी। भाई भाभी तो भी दुश्मन दिखाई दिया करे ननद ने, ठीक सै। मटका तो एक दिन बुराई का उनके सिर पर भी फूटना है। यो की माँ के आगे फूट गई, ससुरे आगे फूट गए, और भी बढ़िया हो गया। कसूर भी के है? चार बात कम कह लो। आदत हो रही हमने तो सुनने की, बाबू। रहने दे। नहीं, नहीं। हाँ, कवा क्यों नहीं? बात तो आनी चाहिए नहीं। हमने पता है इस घर में आपस में के दुख देख्या भाई। के दुख कोन देख्या इसने? के दुख कोन देख्या? जितना दुख मेरा बेटा मरण का दुख कोनी होया, जितना इसकी बात सुन के दुख होया। अरे ओ नालायक, तेरी तो भाण सै या, जिस ओदर में तू लोटड़ा है ना, उसे में या लोटड़ी है। अरे तन्ने तो कम से कम शर्म आनी चाहिए। तू तेरी लुगाई के चक्कर में तेरी भाण ने के के कहने लाग रहा तू? अच्छा, बात आड़े ती आ ली। हाँ, बात आड़े ती आ ली। ठीक कह दी तू। बाबू, क्यों कहता मैं? बस मन्ने चालना। ना, ना, चली जाइए, हम तन्ने रोकां भी कोनी। हाँ। पर हम तन्ने देखा ना, उड़े ती बात कितनी पहुंच रही है, तू कितनी बुराई कर सके हमारे बारे में, कितना हमने नीचा दिखा सके है। नीचा दिखाओगी? अरे या नीचा दिखाओ ने, तो थारा कदे की लांछन लगा दे रिया, समझ गई? मौसा, जितनी बात जा रही है ना, वो उगल दे सारी अड़े। क्यों उगल? सुन ले क्या मैं? क्यों उगल दूं? लाग रहे एकदम आके नाला फेंकना है, बता ना। अरे वो थोड़े बखत आ गए, हाँ। और आ जाते पाँच चार दिन पाछे, इतना तो केवरा और के के बतावा रे? बस यही दिए कसर है, और करते की नहीं करना होता है, और गांव में, पंचायत में, बच्चों गांव में जाके करे तू। अरे चुप। करते हमने बदनाम। अरे चुप हो जाओ, कोनी रहो यार थोड़ा, क्यों दुखी हो रहे हो खामखा? या तेरी गलती है माँ सारी। हाँ, मेरी गलती सै, तू जाम दिया। मैं जाम दिया? हाँ, यही तो गलती कर दी। तेरी जगह एक छोरी और हो जाती तो मेरा दुख कोन था। कम ते कम किसी का ढूंढ तो बसा दे रे। दिमाग खराब है। बूढ़े ने बेइज्जती सी कर दी। हाँ, बूढ़े। बेटा। मौसा, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। मन्ने क्यों बेरा पाड़ना सारी बातां का? इसने चढ़ा चढ़ा के है नी छोरी। हाँ। और सारी चीज छोड़ो, वो देखो ना, फोन करे तो आगे इसके धोरे, और फोन करना गया, फोन करके। अच्छा, मेरी बात। अरे बत के बेरा कड़े कड़े करे हैं तने। मैंने कितने ना करे। कितने? फिर अपना बाबू को फोन करा। रहने दे। ये कितनी छोटी सोच सै इनकी। अरे तू के कहती माँ? के लगा देगा हम तो इब, हैं? क्या तर फोन करे फिर इनका तो जो लगा देगा एक होता। अरे तेरा कोनी होगा इस छोरी के लिए, इनका तो सर बेटी मानने लग रहा है। थारे तो शर्म कोनी, इसने घर ते बाहर काढ दो, बेघर कर दो, इसका को कोनी। तो माँ, हमने कौन सा इसका धक्के मार दिए? हम तो नहीं लग रहे तो कोनी रह जाता ये, रेड़ी तेड़ी लगानी जरूरी होवे के? आड़े की उड़े लगा दी, उड़े की आड़े लगा दी। तम लोग लुगाई इसने बासी पानी प्याओ हो, रहन दो। बासी पानी प्याओ। हाँ, इसे भले सुन, मने बेरा सै यो जाम राख्या सर, तू आ रही सै, अच्छी ढाल जाणू। एक आधी बात कह दी तो कोई जुल्म कर दिया के? इसको भला खातर कही होगी, कोई बात कह दी हो तो। भलाई। हाँ। जोड़ का आगे पाछा हटे जाओ, जब तक है ये दोनों माँ बेटी राजी। मेरा ना, तेरी बहू की चूड़ी फूटण की बात है, इसमें मेरी कौन सी भलाई है? मेरा आदमी मैं खा, इसमें मेरी कौन सी भलाई है? बोला, या छोरी इस घर में रहेगी, तो माँ मेरी लुगाई चली जाएगी, इस नाल ते काढ दे। इसमें मेरी कौन सी भलाई है? अरे थमने छोटी छोटी बात, मजाक की बात भी है ना, सीरियस ले ली। अरे मेरा आदमी मर रहा है, उस पर ताने मारने थमने मजाक लागे। ई छोरी की जिंदगी मजाक बन रही है। एक बात बता, तड़के तेरी बहू गेले कहानी हो जाए। ना, ना। टाइम भी गए कटे। चौधरी साहब, बस। हाँ। अरे एक बार तो सोचा तू, एक बात बताऊं, थमने भारी हो गया, मन्ने भारी कोनी, कदम सोचता मन्ने भारी है, ठीक है। मेरा बेटा जा है और बेटी बना के अर्थ लेके जाना। और चौधरी ने एक बात बताऊं, इसने बहुत आगे की मैं कोन दिखे, तेरे भी लात लागेंगी। सालू, चल बेटा अपना बैग, चल। और कान खोल के सुन ले छोरा, जिस दिन तेरे टूटेंगे ना, जिस दिन तेरे टूटेंगे, उस दिन तेरा माँ भी याद आओगी, भाई भी याद आओगा, भाण भी याद आओगी, रिश्तेदारी भी याद आओगी। कि मौसा के बात कही गा था। बाबू, मैं एकली ना जा, मैं मेरी माँ ने लेके जाऊंगी। अड़े को ना रहने दे। हाँ। या नाक और कटवा दे इब। अब सुसरा आया, माँ ने भी गेला ले। मैं तो लेके जाऊंगी, चाहे कोई किमे बोलो फिर। अच्छा। अच्छा, नाक कट रहो क्या तमीने? हैं? नाकड़ लागे है। यो काम के करदा? एक बात का, मजाक का इतना बतंगड़ बनाया था। मजाक हुआ करे ये? क्यों? ये मजाक हुआ करे? मजाक क्यों? तन्ने इसकी कही, के कही? के कही? भला अपने लोग ने खागी, मेरा भी खाणा की। हाँ, तो फिर आए। यो मजाक सै? 24 घंटे रोणा गेरे रखे। अच्छा। भाभी साहब, इनने तो कह दे, तो सारी बात गलत हो गया। लुगाई सै तू भी, तै अपने आप ने मर्द समझे के? मर्द समझे तू अपने आप ने? अरे भाई। कसूता काम हो गया भाई मौसा। के कसूता काम कर दिया हमने? भाई, जब बेटे धोरै मारे सै ना, तो विधवा बेटी तो बेटी धोरै मारे सै। अर मैं तो ले जाऊंगी, चाहे लोग कहेंगे तो तन्ने कहेंगे तू नाकाम था, इसमें मेरी गलती ना है। मैं अपनी माँ ने रोंदी ना देखूं तो ही। चौधरण, देख, ढंग के अगर इज्जत के टूक खाणे हैं ना, तो बेशक अपनी बेटी के ले चाल। अर माँ, इस हालत में तो मन्ने एकली छोड़ देगी के? एक बात बता दे। अरे ये तो धणी बीर हैं इकट्ठे, ये तो अपना देख लेंगे, मेरा के है? क्यों कोनी तेरा? सब किमे तेरा। मैं रही। तू चल। अरे चल तू सही। आ जा। और तू बेटी बना के लेके जाऊं मेरे घर ते, मैं विदा करूंगा इसने, आई समझ में? और तू तरसेगा एक भाण कहण खातर, तेरी सांस पे और तेरी जुबान पे कदे भाण शब्द नहीं आओगा। भाण शब्द भी आओगा ना, तो बेटा जिंदगी भर रोवेगा, या बात याद रख ली। अच्छा, इब खुश रहियो तुम। माँ, मेरी बात सुन, जाणा कोनी, गाम के कहेगा? क्यों ना जाणा? न्यू बता, सै कौन तू? जब मेरी छोरी किमे ना लागे तेरी, तो मैं भी किमे ना लागे। मेरी नाक कटवा के जागी माँ। नाक? नाक आला ही कट्या करे। तेरी जब नाक ना कटी, अरे तेरा जीजा मर रहा, तन्ने न्यू शर्म कोनी आ, तू तेरी बेबे ने या तेरी बंदड़ी के के सुणन लाग रही, लोग सुणन लाग रहे, नाक भी सै तेरे। डूब के मर जा किते पाणी पाओ तो। फिर ना जी माँ। कोनी आऊं तेरे बरगा नीच का। सुन ली होगी ना, करवा दिया ना बंटाधार तेरी भावना इस घर का। पाँच चार दिन में ना अपना आप आ जाएगी। लोगां के ताने सुन सुन के राजा है। और मैं भी देखूं कौन गाल देवेगा। हमने कोई धक्का थोड़ी मारा है उसके, आप गई सै। अरे छोड़ दे। देखांगे बेटी के सासरे में कै दिन तई उसकी पार पड़ जाएगी, कै दिन डट जाएगी उड़े। क्यों दिमाग खराब करे, छोड़ दे ना। चल। क्यों दिमाग खराब कर ले काम। छोड़ राखी है।